छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज, अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के। त आवा देखथन बड़का समाचार। लोकतंत्र के महापरब म वोट के संग उम्मीदवार मन के किस्मत होइस ईवीएम म कैद। दूसर चरण के चुनई म कहूं दुल्हन अपन 16 श्रृंगार करके, त कहूं बीमार बुजुर्ग पलंग ले उठ के लोकतंत्र के यज्ञ म डारिस अपन वोट के आहुति। प्रदेश के शिक्षाकर्मी मन बर आइस खुशखबरी, अब वेतन बर नइ करे ल परही इंतजार। शासन कति ले पूरा साल भर के वेतन बर करे गइस पइसा के आवंटन। सोशल मीडिया म कांग्रेसी कति ले सरकारी कर्मचारी ल धमकाए जाए के ऑडियो होत हे वायरल। आवाज म सीएम के सभा के हवाला देत हुए पइसा बर धौंसा के करे जात हे बात। चुनावी दौरा म आए अमित शाह राहुल ऊपर साधिस निशाना। तखतपुर के आम सभा म कहिस, पाकिस्तान म मारे गए आतंकी राहुल बाबा के चचेरा भाई रहिस का? उहें, नान घोटाला मामला म फंसे डीजी मुकेश गुप्ता अउ स्टेनो ल मिलिस हाई कोर्ट ले राहत। दूनों ल मिलिस जम्मो मामला म स्टे। न्यायालय ल गुमराह करत हुए झूठा गवाह बनाए के रहिस डीजी ऊपर आरोप। दंतेवाड़ा म दूसर चरण के मतदान के दौरान पुलिस नक्सली म मुठभेड़, डीआरजी जवान मार गिराइस दू नक्सली, जेन म एक रहिस 5 लाख के इनामी। धरमजयगढ़ विधानसभा के खम्हार गांव म ग्रामीण मन करिस चुनाव के बहिष्कार। गांव म मोबाइल टावर काम नइ करे ले लोगन हे परेशान।